सुनीता महंत, अउ आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़ म सबो जगह के समाचार छत्तीसगढ़ी बोली म। त अब शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। जांजगीर चांपा जिला के प्रभारी मंत्री जयसिंह अग्रवाल जिला के प्रवास म रहिन हे। विधानसभा चुनाव म दावेदारी करोइया मन के संग बैठक, पार्टी के जीत के विषय म गोठ बात करिन हे अउ जांजगीर के सर्किट हाउस म प्रत्याशी ले गोठ बात अउ मीडिया ले चर्चा करत बताइन कि ए बार विधानसभा चुनाव ला लेके कांग्रेसी मन म बहुत उत्साह देखे बर मिलत हे अउ राज्य सरकार के काम ला देखत हुए जीत सुनिश्चित बताइन अउ आगे कहिन कि प्रदेश भर म कांग्रेस पार्टी के दावेदारी बढ़ चढ़ के रहिस हवय। तो वहीं ब्लॉक कांग्रेस कमेटी आवेदन म पांच नाम तय कर प्रदेश कांग्रेस कमेटी ला भेजना हे। तो वहीं जिला कांग्रेस कमेटी तीन नाम चयन कर प्रत्याशी के सूची प्रदेश म भेजे जाही अउ जेन नाम म चर्चा के बाद प्रदेश कांग्रेस कमेटी एआईसीसी ला प्रत्याशी के नाम भेजे जाही। कांग्रेस पार्टी द्वारा जेन नाम ला घोषणा करही, ओ प्रत्याशी ला जिताए सेती काम करही। अब प्रत्याशी कोन होही, अंतिम मोहर पार्टी के द्वारा लगाए जाही। जयसिंह अग्रवाल जांजगीर चांपा विधानसभा के बाद अकलतरा विधानसभा अउ पामगढ़ विधानसभा के दावेदारी के चर्चा करिन हे। सीजी पंचायत न्यूज ले जय ठाकुर की रिपोर्ट। अभी अपना प्रभार जिला है, तो अभी चुनाव होना है आगे चल के, तो अपने सभी जो भी दावेदार है, काफ़ी लोग मिले हैं, काफ़ी लोगों में उत्साह है यहाँ जांजगीर ज़िले में। जांजगीर ज़िले में तीनों ही विधानसभा सीट अभी कांग्रेस के पास नहीं है, लेकिन मुझे ऐसा लगता है कि इस बार काफ़ी अच्छे रिजल्ट आएंगे। 52-53 लोग आवेदन दे रहे हैं, तो उसको क्या माना जाए? ये लोगों में, मैंने बताया ना, उत्साह बहुत है। 52-53 लोग टिकट के लिए आवेदन दे रहे हैं, कहीं 35 दे रहे हैं, कहीं 10 दे रहे हैं, 100 से ज़्यादा भी दिए कई जगह। ये कांग्रेस पार्टी की जो अभी जो हमारी सरकार 4.75 साल तक जो काम की है, इसमें जिस ढंग से पूरे प्रदेश में हर वर्ग के लिए काम हुआ है, उसका काफ़ी पूरे प्रदेशवासियों में उत्साह है और काफ़ी कांग्रेसी लोग उत्साहित हैं इस बात के लिए कि जिसको भी टिकट मिलेगी वो चुनाव जीत सकता है, क्योंकि पार्टी चुनाव लड़ेगी और पार्टी के ज़्यादा से ज़्यादा सर्वाधिक विधायक जीत के आएंगे। इसलिए सब लोग चाहते हैं, जो आदमी चाहे गरीब हो, चाहे अमीर हो, चाहे मध्यम वर्ग का हो, हर क्षेत्र में हर वर्ग के लोग अपना अपना आवेदन दे रहे हैं। डीसीसी जो है, पांच नाम भेजना डीसीसी को, जी। उसका कैसे? नहीं, डीसीसी को, मेरी बात सुनिए, जो भी आवेदन दिए हैं और 50 आवेदन एक विधानसभा में आए तो पूरे आवेदन ऊपर तक जाएंगे, ये चीज़ तय हो चुकी है। रही बात ब्लॉक कांग्रेस कमेटी को पांच नाम का पैनल देना है, बाकी वो अपने हिसाब से जो भी सिफारिश करे, नाम सबके भेजे जाएंगे। जिला कांग्रेस कमेटी तीन व्यक्ति का पैनल भेजेगी, तीन कैंडिडेट का, और इस प्रकार से आगे जाके बाकी चयन समिति और स्क्रीनिंग कमेटी में निर्णय होंगे और उसके बाद कांग्रेस हाईकमान जो हमारी सीईसी है, वो डिक्लेयर करते हैं। कई जगह में बैनर पोस्टर लगने लगे हैं, बाहरी प्रत्याशियों को टिकट नहीं मिल रहा। ये तो अब देखिए, जो चयन जब होगा, डिक्लेयर होगा, तो उस समय मालूम पड़ेगा सबको।